लो बैग। टिप्पण घाल दिया था? घाल दिया। ध्यान तै जाइयो। ठीक सै। अर कोशिश करियो शाम नै जल्दी आ जाओ। ठीक है। ठीक। माँ, राम राम। राम राम बेटा, चाल पड़्या? हाँ। रोटी पाणी? खा ली। खा ली? बांध लिया टिफिन? हाँ। खड़ी खड़ी के देखण लाग रही है, हैं? कोडा नै उठी थी, नू बता दे मन्नै तू। अरे तड़के 4 बजे उठ के मैं डांगरां करण चाली, अर तू पाच्छे नै ऊपर कर कर पड़ी पड़ी सोए जागी। शर्म आ सै तन्नै निकम्मी तू। माँ, मैं तो 5 बजे उठ ली थी अर घर का काम ही करण लाग री थी। 5 बजे उठ के तन्नै करया के है? अरे एक कप्पी चाह की मन्नै को मिली ना, तन्नै करया के फेर? माँ, थारा बेटा ड्यूटी पे जाता था, मन्नै तो बेरा ही है, उनका चाय नाश्ता करना जरूरी था ना पहले। अच्छा, हम मर जावां चाहे। अरे बेटा तो मन्नै पैदा कर रख्या होगा, हैं? तू ना आई थी ना, उसतै पहला भी काम होया करते सारे, टिप्पण भी पैक होया करता, उसकी चाय नाश्ता भी तैयार होया करता। अरे इब 5 बजे तै 9 बजे तक उसका चाय नाश्ता तैयार होवै है, म्हारे ती चाय कोडा नै मिलेगी? तो माँ, चाय बना दूंगी मैं थारे खातर। कहे पाछै बना दी तो के बना दी तन्नै? बकवास ना करे, इस जबान नै ना अपणे भीतर में रख्या कर, मेरे स्यामी ना लपर लपर काढ्या कर। माँ, तेरा ही बेरा ना लाग रहा, ना बोलूं तो नू कहूं बोलदी कोनी, बोल दूं तो फिर नू कहूं उल्टे जवाब दे है। जबान तो तेरी चालै है, अर वो भी तेरी सासू आगै, शर्म आवै तन्नै? अरे जब मैं आई थी ना ब्याहली, जब भी मैं 4 बजे उठ के ना सारे काम ना आंगली के बांध के घुमा दिया करती, अर तू, तू क्या करै है? कुछ भी ना करती, खाणा, सोणा, हागणा, यो ही काम सै। ये मगरमच्छ के आंसू ना मेरे स्यामी मन्ना बहावै, मैं इन आंसुआं में ना पिघलूं कोन्या, समझ में आई तन्नै? कि मैं जवाब देगी कि नहीं, मुंह नै फोड़ेगी कि नहीं? चुपचाप खड़ी होगी, दे दे कोए घूंट चा की, अर ना बस की ना बता जा, मैं फूक लूंगी, बना लूंगी। हरामजादी, बेरा ना कौन सी टाइम घड़ी थी वा, जब या पल्लै पड़ी म्हारै। या रांड। भाई, चाल पड़े बेटा? हाँ अब्बू। रोटी पाणी टिप्पण ले लिया? हाँ, ले लिया, बैग में है। हाँ भाई, ये आवाज सी इनकी आए जाया करै के, समझाया नहीं करै तू बढ़िया नै? बाबू, मेरा समझाण का काम थोड़ी है, यो तो तू समझा माँ नै, माँ लड़े जा उस गेल्या। अरे भाई, तू जाणै सै किसी चाली सै या रांड, कती ना मानै। शुरू दिन तै इसनै भुगताण लाग रह्या सूं, ओड़ै ती आवाज जाण लाग रही सै। देख, रामफल भी न्यू बोल्या, अक बनवारी, के चाल रहा थारे घर में? 24 घंटे ये फिल्म चाले जाए, रुक्का चली, रुक्का चली। रामफल, रामफल कोनी बाबू, मेरे दोस्त भी कहण लागे, पूरा दिन लड़ाई हो जाता रहे, कदे भांडे, कदे कह कह के आवाज आए जा है। समझा ले, नू कोनी घर बसै। अरे भाई, मैं के समझा लूं, मैं तो कती धाप लिया, छक लिया मैं तेरी माँ तै। मेरा तो आप इसा जी करै, छोड़ के घर बासे नै कितै भाई, चोला पहर कर हरिद्वार पहुंच जाऊं। ओड़ै कोई खुआ प्या देगा, जितने सासरे रहे मैं तो उड़ै पूरे कर लूंगा। कोना जी लागता थारे ढूंढ में भाई मेरा। बाबू, फेर एक काम और कर दिए, जांदा जांदा मेरी घेटी में गूठा और दे जाइए, मेरे पै तो कोनी संभाले जाइए। सवेरे शाम इनका यो रहे, जब भी आऊंगा ना लड़ाई करते पाऊंगे, जाऊंगा तो लड़ाई करते पाऊंगे। भाई तू कह तो ठीक सै, पर जब तक तुम गाभरू होए हो ना, जब तक इसकी जबान होई है, नहीं तो मैं इसनै दे गोड्डा दे कूणियां लिया था। आज फेर इसके ऊपर हाथ ठा दिया ना, फेर तम उल्टे बोलोगे, बाबू यो के करया, बूढ़ी माँ छेत दी, नहीं तो छो तो मेरा इसा उठा रखी है, नहीं ना लात घूंसा ही मशीन में दे दूं। बाबू, पीटना इलाज ना होया करै, प्यार तै बात होया करै, समझा के देख एक बारी। अरे भाई, प्यार की भूखी कोन्या, या लट्ठां की तिसाई है। किसे दिन छो उठ गया ना और मेरा दिमाग घूम गया, उदन का सारा हिसाब कर दूंगा मैं। कद बाबू, कद हिसाब करेगा? या घर में बैठ जाएगी या मैं मर जाऊंगा जब करेगा के? क्यों, मैं तो बीच में फंस रहा हूँ। माँ कानी बोलूं तो वा रूस ज्या, उस कानी बोलूं तो माँ रूस ज्या। मैंने तो बोलना छोड़ रखा है इबे। अरे बेटा, तू ठीक कह है, मैं जाणू हूँ तू कड़े अलझ रहा सै। असल में कह दे सै, एक छोरी का ब्याह हो गया, घर तै परणा दी, उसका घर छूट गया। अरे उसका घर ना छूटता, उसनै तो दो दो हो जाए, उसके घर एक सासरा और एक पीहर का। अरे घर छूटता है तो मर्द माणस का छूटता है, जेड़ा रहा करता बेचारा, उड़े का भी नहीं रहता। दो पाटा बिचाळै आ जाए जिंदगी। मेरी आ रही थी जो कर बेटा, आज तेरी आ रही। मेरी छुट्टी 5 बजे हो जाए है, जानबूझ के 7 बजे आऊँ हूँ। क्यों? इनकी लड़ाई होंदी पावै, मेरे नू लड़ लुड़ के इतना सो जाएंगे, मैं पाछा आ जाऊंगा। कोई बात ना बेटा, मैं समझा दूंगा, मैं कहूंगा आज इन्हें, मैं खुरकाऊंगा, एक दो ही बहू नै सुनाऊंगा और इसनै भी कहूंगा, ये बूढ़ी रांड नै समझ में नहीं आती। समझा ले बाबू, ठीक बता सै। बालक नौकरी करे, दिमाग खराब हो जाए। बता, जा बेटा, तू अपना दिमाग ठीक रखिए, अपनी नौकरी ध्यान दे। कड़े कड़े तो रो लूं इस बहू भलासे नै। यार, मेरी तुलसा भी सुखवा दी। अरे, सुखेगी, टाइम तो उठे, इसमें पाणी दे, ताके मैं राह भी लागे। मन्ने करने पड़े ये सारे काम। हाँ, इसने तो देवी बना दो घर में, पूज लो। बात सुनेगी? के आ रहा सै? एकली भी दंगा ले जाया करे के? माणसां हाथ तन्ने आड़े के राह छोड्या भी कोन्या, एकली भी लागी इंजनी ढै, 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 ढै। कदे चुप भी रह लिया कर, जो कर या सूख गई, तू भी सूख जा। मैं क्यों सूख जाऊं? हैं? अरे सुखाए देगा, नू दंगालेगा तो तू। मैं तो कित ना दंगालता, तू दंगालै सै। छोरे नै बस क्यूँ ना लेण देती, इस ढूंढ में शांति क्यूँ ना रह लेण देती तू? एक कदे बहू सै, एक कदे छोरा सै, कम तै कम शांति बनाए राख्या कर तो। लपना। फिर के करूं, सिर पे बैठा लूं, मंदिर बनवा दूं उसके नाम का, हैं? अरे। तू चाहवै के है? किसने सिखा दिया? किसकी बहकाई में हांड कै तू आड़ै चिल्लाण लाग रहा मेरे ऊपर? तो न्यू कहण लाग रही, इस बहू नै तुलसा सुखा दी। इस बहू के आण तै पहला तू ना दिया करती पाणी, इब तेरे हाथ कट गे? एक आधा काम तू भी कर लिया कर, ताश ताश मत राख्या कर सारी बार इस घर में 24 घंटे। तन्नै नहीं लागता, तू किमे घणी मेर में सड़ रहा है उसकी में। अरे घर की जिम्मेदारी किमे समझेगी कि नहीं समझे, किमे संभालेगी नहीं संभालेगी, अक सब किमे मैं ही करे जाऊं। अरे बूढ़े हाड हो लिए इब तो मेरे, हैं? तो किमे वा ए कर लेगी तो ठीक रहेगा। अक मन्नै पेले जा काम में भी। ओहो भाई, चाला पाड़ दिया। काम के मामले में तो तू हो जाए बूढ़ी, अर ऊं तू रणचंडी बन के खड़ी हो जा सबकै आगै, किसे नै जीण भी ना दे, बोलण भी ना दे। कदे मन्नै उलाहणे दे, कदे छोरे नै उलाहणे दे है। बहू नै कह दिन आए हुए है कि तू बूढ़ी होगी। रहण दे, मतना धरती काटै। कदे काम का हाथ ला लिया ना, तेरे हाथां तक लंबे कीड़े पड़ जाएंगे। बेकार की तेरी मेरी सासू की। के सासू की, सासू की कर रहा है? सासू का तो तू भी सै मेरी। पर एक बात बता, अरे उसका के करूं, काम तो सीखणा ही पड़ेगा। अर मेरे टाइम पर जब मैं ब्याह ली आई थी, सारा घर का काम मैं करया करती। अर तेरी माँ मेरे ती बेरा ना के के कह्या करती, बैठी बैठी के खोद मारया करती वा। तन्नै सदा ए अपनी माँ की सुण कै ना मैं कुट्टी छेती सूं, हैं? जब तक कदे तू ना बोल्या आगे। अरे बेकार है। अरे वो टाइम दूसरा था, सुन लिया करती बीरबानी। अरे कोई किसे तै रूस्या ना करता। आजकल के बालकां में पाणी कोन्या रह रहा। अरे तड़कै जा खड़ी होगी चौकी थाणे में, फिर के करेगी? पुरखे अर पीढ़ियां ती की इज्जत भी चौकी थाणे में रुलती हांडेगी मेरी। इसनै अर इसके घर क्यां नै बस चौकी कान्ही मुंह तक कर लेण दे। दिन में तारे ना दिखा दिए ना, तो मेरा नाम भी पुष्पा नहीं। और बात सुन ले कान खोल कर, तू खासकर इस घर के कामां में और खासकर उस बहू तै मैं किमे भी कहूँ, जै बीच में बोल पड़्या ना, तो अच्छी बात नहीं होगी। जो टूक तन्नै मिल रहे हैं ना, आराम तै कूण में बैठ के या पलंग पर बैठ के, कित्ते भी बैठ के, ये चुपचाप खा लिए, बीच में ना बोल जाइए। ये घर के कामां नै और इस बहू नै मैं संभालन ती आ री सूं। समझ में आगी? जाणू हूँ, किसाक संभालेगी। एक दिन ये घर नै दांव मूधा मार के मानेगी तू। अरे तू तो सदा इतनी सोचती आई सै, मैं ए सूं इस घर में सब तै ऊपर, मैं ए सूं। अरे तेरे हाड चाल लिए, तेरी उम्र हो ली, बांगी हो ली तू, तेरे में किमे ना रह रहा। ना। इन बालकां का टाइम सै, इन्हें खा कमा लेण दे, दे दे इन्हें ताली कुंजी, मालक ये बनेंगे इबे। तेरी माँ बांगी होकर बैठी थी, जब भी ताली कुंजी उसने सौंपी थी मेरे हाथ में, हैं? तू घणा बोलण लाग रहा, आज तन्नै बात आ रही है। तू पहला ना बोल्या कदे भी। अरे जब शुरू में तू बोल के चालै ना बढ़िया तरियां, बातचीत करके चालै मेरे गेला बैठ के ना, तो आज यो दिन तन्नै देखणा ए ना पड़ै। अरे बोलिए ना, बता दी मन्नै तेरे ती। मन्नै के जरूरत सै बोलण की, अपणा टाइम अपणे हाथां ल्याओगी, तेरी अगत मन्नै। हाँ, तो देख लूंगी, टाइम आओगा तो मैं संभालूंगी ना। ये है पैप ना, तू अपणे भीतर राख ले। एक है ना इसा, री शक्ल का। रोटी राटी बना दी के? आगे के? आ जा, जल्दी घाल दे, ऑफिस में लेट हो रहा हूँ फिर मैं। रोटी तो बना दी, बस साग और छोंक दूँ। छोंक के ना आगी बे, तन्नै मेरा टाइम होण लाग रहा ऑफिस का, और बर का थोड़ी बहुत समझ भी लिया कर। हाँ, तो समझण नै मेरी माँ का फोन आ रहा था, दो घड़ी बैठ के बतला, टाइम तो लग गए, सही बना दूंगी। फोन पे लगी रही है, गर्मी कितनी पड़े, पाट जाएगी, बताऊं फोन यो। अच्छा। और दिन तुम रील चलाए जाओगी। कड़ा टाइम मन्नै पूरा दिन रील चलाणा है, हैं? तेरे घर के काम कौन करके जा, जब मैं रील देखूं तो? इब जल्दी छोंक। कती गुण श्यान कोन्या। अरे के कहो है तेरी मम्मी? क्या कहती? रहण दो, आज ऑफिस को ना जाणा, ले लो छुट्टी। क्या थी? अरे माँ का फोन आया, नू कहती बेटी, अक सुवामणी करूंगी, सारी छोरी छापरियां नै बुलाऊं। काल फोन करे थी, बोला काल तेरा मिल्या कोन्या। खड़े पा सोची सही बुनने। तो एक काम कर, अड्डा पर तो बस पकड़वा दूं, उसमें चली जिए। मन्नै तो एक दिन छुट्टी मिला कोनी ऑफिस में तै। फिर लेवण तो आते होगे, हैं? हर बार का काम है तेरा तो। मैं कदे भी गाम जाण की कह दूं, तेरे धोरै ना तो टेम पाता अर ना छुट्टी पाती। जब मैं आड़ी जगह चली जा, आज ये बस में बिठा देंगे, आड़ै तै बस में मैं बिठा दूंगा। मेरी बेइज्जती कोन्या होगी? कितना टाइम होया इसा ब्याह नै? लोग नू सोचें कती आदर मान कोनी, सासरे मार दे एकली का धक्का। लोगां सोचने सोचे हैं, मन्नै ठेका कोनी रखा सारा का। और मेरी बात सुन, आ जाऊंगा लेण, भड़क ना दे मेरे खामखा की। मातम तोड़ी किस नाम की गेरी राखै है, हैं? तू गिरवा तोड़ी, मैं ना गिरता। कर दिया बाबा, बता ही के मारे है कि तू किमे काम ना करता, नू ना करता, हर बार नाट जाए। काम की ना नाटी मैं, साथ जाणा होया करे। आज तेरी माँ जिंदा होंदी तो तेरे समझाती। तो ऑफिस में जाणा जरूरी है कि नहीं? इस घर में रुपया मेरे तै आंदे होंगे भी, खर्चा चालू मेरे तै चाले है कि तू कमा के ल्यावे है? मन्नै इन चीजां का ठेका कोन्या। ऑफिस में काम भी करणा पड़्या करे माणस नै, दुनिया कमावै है, लेकिन है ना, वो त्योहार बार लुगाई के गेल भी जाणा होया करे, ये भी जिम्मेदारी तेरी है, किसी और की कोनी मिलती। ऑफिस में तै के करूं मैं? कोन्या मिलती, मिल तो दाऊं जा, मैं ही मुंह का है, मांगे कोन्या। तेरा भाई सही है, तू के मानने की किसी की बात नै? तन्नै तो लूं, मैं झूठ बोलूं सारी बात। जाणा फिर तन्नै? हाँ तो ले आऊंगा तन्ने, बस में छोड़ दूंगा। सबके बटेऊ उड़ै आए पावेंगे, सबकी छोरी आई पावेंगी, तू ही ना पांदा। तो सारे वेले हैं। एक के बटेऊ है तू वेले हैं सारे। ठीक सै, कौन सा के कमा, बता दे मन्ने। हाँ, तू ही है लखपति। करता धरता देख्या नहीं सा। घर का खर्चा चला रहा हूँ, लखपति का बेरा कोनी। अपना घर दुनिया चला रही, मांग के कोई ना खांदा। नु इसका मतलब यो ना होंदा रिश्तेदारियां ने भूल जा। तड़कै तेरा बाणा होगा, कुण आके बड़ेगा? सारे आ जाएंगे खाण ने, मन्ने बेरा है। कोई सा वो घाट कोनी। भगवान, कितना घमंड है माणस रे भीतर। तू के भूखे हैं के सब? मैं नु दिमाग क्यों खराब करण लाग रही सै? पहले बना देगी, बना दियो तो ना मैं जाऊंगा फिर। आप बना दूंगी मैं, खा लिए, तेरा तो पेटा भर के जाऊंगी। तन्ने, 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 अरे मेरी छाती फूक रखी है। अरे घर में कोई भी शुभ बाणा हो ना, तेरी स्थिति से जरूर आया रे, तेरी माँ ही मर जाएगी। अरे सवा मणी बोल रखी है, तो हजार बार कही थी, कै दिन पहला कही थी रे, तैयारी करण लाग जा, तैयारी करण लाग जा, पर के सोच रखी है तन्ने, हैं? ए मनहूस, के करके मानेगी तू? माँ, मेरी आसंग कोन्या, मन्ने बताई तो थी थारे ते, दवाई मंगवा देते। कोई भी बाणा हो ना, तेरी तो तबीयत जरूर खराब होगी। क्यों? कदे कोई के काम करना पड़ जा तन्ने, सारा तन्ने तो दिखा ना, अक मेरी सासू ने सवासण पड़ी सै, वा के बूढ़ी हो रही सै, उके हाड गोडे पर तो नुए चालै सै, कर लेगी अपने आप काम। तू तो बैठ के खा, राणी जो सै तू। माँ, थम तो इस ढाल कहो हो, जणु मैं घर का कोई काम करदी ए कोनी, जिसा बणा उसा करूँ तो हूँ। तेरे शुरू दिन ते मैं ये बहाने सुनती आई सूं, अर जिसा बणा उसा करूँ, जिसा बणा उसा करूँ। अरे तन्ने नू बेरा कितने माणस कट्ठे होवेंगे, कितना काम हो जाएगा। अरे बहू तो आगे भाज भाज काम करया करे, पर तू तो ना खाट पसारा ले ले, कुछ क्या एक हाथ में ना लगाइए तू। माँ, तबीयत खराब होगी, या के मेरे हाथ में है? ना, तेरे हाथ में कोन्या। अरे मेरी तो तबीयत भी खराब होया करती थी, जब भी आगे आगे भाज भाज के खेतां के काम करया करती, अर कोई नहीं सुनया करता। अर तेरी सुन लूं जब और बड्डे बहाने, और बड्डे बहाने, नुए लपेटे जा मन्ने तू बहान्यां में। कोई ना माँ, शांत हो जाओ, कर लूंगी मैं काम। ये देख, चुप कर जा बना, शांत हो जाओ, कर लूंगी काम। हाँ, वो दादी आवै अड्डा पे, मैं ले आऊं। दादी आवे? हाँ। दादी किसने बुलाई थी तेरी? मन्ने तो तेरी ताई धोरै फोन करया था, फिर वो तेरी ताई ने आणा था, तेरी दादी तो आराम कर लिए अपने घर नै उड़ै ए। वो ताई नू ना आई होगी क्योंकि बालकां की छुट्टी ना पड़ी ही बे। ताई ने भी सौ काम है। दादी आ जाएगी, के बात होगी? और के माँ, अच्छी बात है या तो, दादी तो मैं ब्याह में ही मिली थी, ये मिल लूंगी। तन्ने के बेरा किसी आ रह्या सै वा। अरे उस तै बचती ते मैं न्यारी होई। अरे इब जब आड़ै आ गई ना, आड़े बसगी तो मेरा तो जीना हराम हो जाएगा। क्यों इतना सोचण लाग रही है माँ? दो दिन खातर आओगी और बड़ी बूढ़ी है, किमे ना किमे आके बतावेगी। अरे वा बात बतावै कोन्या, मेरे आड़े बैठ के ऑर्डर चलावेगी। ठीक सै, आवै तो लिया जा, ना सत्तर गाल बकती और आओगी। तू आड़े खड़ी खड़ी के काना फूसी सुणन लाग रही सै, हैं? मन्ने बेरा तेरा दिमाग कड़ै चाल रहा है, जाकर काम की तैयारी कर ले। इब देखिए के करेगी, जो करेगी ना वो भी सारे उल्टे करेगी। अरे मेरे तै बूझ तो ले के करना माँ, डट जा, मैं आऊं सूं लपना। ओहो, गर्मी रे राम, के करती छोड़ेगा। ना पूछे बेरा ना, कड़ै रह गए, कड़ै ना रह गए। शर्म ए कोनी बेशर्मा के। दादी, राम राम। अरे, तेरा मर गया था। फिर सारा दोफारा सिर पर का तार दिया। किसके मोटर में बैठी थी? अब माँ ने काम लगा दिया था, इस मारे कोनी आण पाया। मन्ने बेरा सै, वो सोबड़ा से थोबड़ा कितनी मार रांड के आके आण देवै थी तन्ने। अरे। पर मेरा आण में के राजी सै वा? राजी क्यों ना दादी, माँ तो बाट देखण लाग रही है कि तेरी दादी आओगी, यो बना लूं, यो बना लूं। मन्ने बेरा सै, असली खप्पर भरणी सै वा। वा तो बदमाश रांड नू जाणै सै, अक मैं तो बड़ूं ए नहीं इस घर में। क्यों तो शुक्र सै, वो मेरा बेटा ठीक सै, अर सुथरे ढाल राखै सै। ना या तो एक दिन भी रोटी ना देवै ना। दादी, इतना ना सोचा कर, अर पहले गर्मी हो रही, दिमाग खराब हो जाएगा। दे जाओ। ले, मैं आपे ले चलूंगी इसने तो। अरे, इस पैसा के ले रही है? सौ चीज सै मेरी। के टूम ले आई? हाँ, टूम दूंगी तमने, टूम माए जोगे सो तम। ले दादी, बैठ। नर भागो, डट जा। आराम तै बैठिए। चालूं के? डट जा, गेरेगा के? अक माँ ने प्लान बताया सै, गेर के मारे ये राह में। सारे चल। सीमा आई साई औलाद। ओहो, फूक दिए गर्मी में। हर रेशम री सुसरी। ले बैग तो दे दे ही बेकार, बे। घटिया। ना, बैग कोन दूं, इसमें संतरे सैं, उड़ै जाके एक आधा खाऊंगी। तो हम भी खा लेंगे संतरे। एक फाड़ी दे दूंगी, जी लिकड़न हो रहा। आ जा। वा तेरी माँ कड़े गई, बोरासी? माँ। खप्पर भरणी, बेलखणी नै क्याहें का भी लखण कोनी। री सुसरी हर रह्या सै। ओहो हो। बेरा ना क्यां में मर रह्या सै। हे भगवान, सारे पौधे सुखा दिए। मन तो सी पाणी की घूंट कोनी गेरै। माँ, राम राम। हाँ, राम राम। हे, घोड़िया की तलाकड़, हैं? तन्नै शर्म आवै सै गई बीती? एक बात बता, आड़ै की छोरी सै के, हैं? तेरे सर पर भी लत्ता, मैं तन्नै इसी अंग्रेजण बणाऊंगी तेरे। माँ, माँ, गलती होगी। ईब तो आई है, आशीर्वाद तो दे दे, कितने दिन में मिली है। हाँ, और इसा आशीर्वाद। सुन मेरी बात, तन्नै मेरे तै न्योंदा ना दिया, हैं? जिठाणी, जिठाणी की जरूरत सै के? मैं क्या मर गई? माँ, तू उड़े ना रहवै थी, फिर उसने किधर तक बताई कोना, इब तू तो आई सै। हाँ, राम राम बेटी, राम राम। खुश रह, भगवान तेरा सुहाग भाग बण्या रह, तेरी जोड़ी बणाई रखै। ओहो हो हो, न्याल कर दी बेबे कती, कसुत्ते दुखां ते पां। और बेटी, देख्या संस्कार ये हो सैं, अरे कि या सोबड़ा सा थोबड़ा की ना खाण ना मिला आड़ै चंगा चंगा। इसी आई थी टांग बढ दी अर बोरासी होगी। कदे तन्नै मेरी कदर करी ना अर तू कदे करै ना। माँ, क्यां तै झूठ बोलण लाग रही? कद कदर ना करी तेरी, हैं? अरे माँ, थोड़ी शर्मा ले, बहू धोरै खड़ी, बेरा ना के के बोलण लाग रही। जब तू सेवा करै ना, तो मन्नै उड़ै जाण की नौबत ना आवै, माड़ा आराम तै रह ल्यूं। अर दादी, किसी बात करो थम? माँ तो नू बताया करै, 3-4 बजे उठ के घर का काम करया करदी अर थारी सेवा करया करदी। 3-4 बजे के, के जामणियां नै रोया करदी। या जिस दिन बड़ी थी ना, सारे डांगर बिकवा दिए थे इसनै खप्पर भरणी नै। ना 10-10 डांगर रहा करदे मेरे घर में। काम कोनी करया इसनै कदे भी। माँ, इसका मतलब थम सारे झूठ बोलो हो? कदे झूठ बोल दी? इब भी तेरे आगे डांगरां के मैं करके आया करूँ ना, तू कदे जावै है, जाके देखे घेर में। माँ, तू क्यों उल्टी सीधी पट्टी पढ़ाण लाग रही इसनै? मैं नहीं करया करती डांगरां का काम, अर कद डांगर बिकवाए मन्नै? मैं इब्बी भी डांगर बांध रही सूं। मैं नू कहूँ सूं, चुप हो जा, ना गोड्यां नै तोड़ी करूंगी। आगी समझ में? निरी झूठ बोलण लाग रही सै, किसे कर्म की भी कोन्या, अर सब भूखन नंगड़ घर की सै, सारा ढूंढ थोथा कर दिया म्हारा। अर या बहू देख, कितने बढ़िया संस्कार सैं, कदे तन्नै 10 रुपया हाथ पर धरे याद आवैं सैं, अर बहू नै 50 का दिया देख, हैं? अर दादी, थम इन बातां छोड़ो, थम नू बताओ, के खाओगे, के बणाऊं थारे खातर? ए बेटी, के खाण नै खाऊं थी, माड़ा चूरमा चूर दिए, हैं, माड़ा घी चोखा गेर दिए बेटी। चल, मैं बणा के खाया कोन जा। चल भी। दूर हो जा तू तो, करवा दिया तन्नै तो। बेटी, अरे एक मग्गा दूध का, बस चूरमा अर दूध खा लिया करूं मैं। चल, ठीक है, चल। गर्मी लागै सै, भीतर बैठूंगी। अगर ना मर ले, के दीदा ना काढ, ना देख ले। मजा तो इब आवैगा इस घर में रहण का। इब मेरी सासू नै बेरा लागेगा, सासू चीज के होवै। हाँ भाई, तन्नै एक बात का बेरा सै ना, सारा प्रसाद देसी घी में बण्या करै सै, सब्जी, पूरी, लाडू। तो सारा सब कुछ देसी में बणेगा माँ, मन्नै जाण सै, मन्नै बेरा नहीं, कोई भी चूक होगी तो तू लाठी ले रही हाथ में। हाँ, यो तो ले स्याणा काम कर दिया। अच्छा, न्यू बता, कुण कुण बुलाया सै अपणा गाल का, कुणबा का? मन्नै सारे बुला दिए गाल के। देख, विजय बुला दिया, सुरेंद्र बुला दिया, पप्पू बुला दिया, फूल सिंह बुला दिया, धर्मवीर बुला दिया, सुखबीर बुला दिया, नाना बुला दिया, बल्लू बुला दिया। अरे डट जा, उस बुल्लू नै के फूकेगा? अर वो तन्नै जो बुलाया सै, यो फुल्लू, एक बात बता, इन कुत्ते मरया के ना, जीवद्या के ना, इन्नै काढेगा, इन्नै नाट जा। ए माँ, फिर इनके से हम क्यूकर हो जावां? पड़्या रहण दे जिसा सै, हम धर्म पुण्य का काम करण लाग रहे सां। दो गरोली खा जाएगा, म्हारा हाथ तो न्यू सै, उसका न्यू होगा, हमने के करणा है? ना, न्यू बता, इन दोनों घरां नै आज ताईं कोई ब्याह में भी पत्तल पर बैठा सै? धर्म पुण्य तो बहुते घणी दूर सै ये। ए माँ, इतना सुथरा काम करण लाग रहे, सवामणी होण लाग रही, क्यों अपणे मुंह पे किसी की बुराई ला? ए बेटी, राम राम। राम राम दादी। हाँ, राम राम। उसका हाथ तो दर्द है, क्या बात, के हाथ में दर्द है? आज तू एकली क्यूकर आ रही है बटेऊ? ना, पंचायत जोड़ के ल्याऊं बाबू, दादी। बटेऊ को, हैं? पंचायत आवै है पीछे। ए, पंचायत तो देखी जागी, बटेऊ कड़ै सै? सिर पर हाथ धरूं और बटेऊ का है। घर आके बैठी कोनी, छोरी का धर दिया सिर पर हाथ ने। ए तो छोरी एकली सुथरी लाग्या करे के, जोड़े ताऊं जिब आच्छी लाग्या करे। ना तो तन्नै आच्छी जब लागी जब मैं जामी। बोले एक छोरा और हो जा रे। हैं, एक आंख का के मीचना के खोलना। ना तन्नै ब्याही जब आच्छी लागी। बोला मेरा तो 21 लाख का खर्चा करवा दिया। ना तेरे बाबू आच्छी लाग दी इब। बता तो यार तेरा बाबू नै तो सिर पर धर राखी सै, मन्नै कही सै ना उस बात का जवाब दे। गर्मी मरदी आई हूँ। मैं दे दूंगा जवाब। ए! पर इसे घर में कोनी ब्याही तमने, अक अगला गाड़ी बाहर ना आगे रोके। तो पराए तार दी थी तै? हाँ, आया कोनी, नाट गया। लमन तो टेम कोनी। अहे बेबे, आए खप्पर भरनी टींगरी, ये सत्यानाशण। अक्सर पाणी पिए रे। और डट जा, तन्नै सकंजी प्याऊंगी। न्यू बता, तू बटेऊ बिना एकली क्यूकर आगी थी? वो बटेऊ के कदर करेगा? अर सासू सुसरे सै कोन्या, आजाद हो रही सै, तू क्यां नै बटेऊ की कदर करे थी? दादी, मन्नै एक बात बता, सासू सुसरे मन्नै मारे नै, घर तो हमने देख्या था बिना सासू सुसरे आला। अर रही बटेऊ की बात, वो तो कोन्या 6 साल के मैं अपणा पीहर आणा छोड़ दूं, उन्नै तो कोटे मन्नै। तो तै के आड़ै गड्डेगी, इब रिश्तेदार जुड़ेंगे, सब पूछेंगे, आए बटेऊ कोनी आया, आए बटेऊ कोनी आया। अर मैं भी ना आऊं, और जब कोई ना पूछे, अर छोरी क्यों ना बुलाई? तो के जरूरी थी, मैं बैठी हूँ रे। तो मेरे बिना बटेऊ लेके के करेगा इस घर में आके? के तो आवैं दोनों आवैं, अर ना तो टाल बटेऊ की सहमा से राख्या कर, जब बसाणा सै तो ढूंढ। तो दादी, टेम कोन्या उसनै, मैं के धक्के तै पकड़ ल्याऊं? तू न्यू बता, डट जा ना, गर्मी में पहले आया, भट भट करती आई है, पायां नै मारती बेचारी, बैठण दे इसनै, के मैं खा पी लेण दे, माँ तेरे वही काम सै। तो बूढ़ी फूस होली तू आई, मर जा। थोबड़ा का चुप्पे हो जा, तन्नै तो बिठा रखी है सर पे, कोना बसण दे टींगरी नै। बुड्ढो हो तो मार दे सै, कि मैं तो शर्मा लिया कर, बालकां के आगै भी हठा दे तू। क्यों? मेरा तो बालक ए रहेगा, जी तै भी मार दूंगी। ये तो माँ ठीक सै, मार दिए, लेकिन कम तै कम इब तो छोरी नै सांस ले लेण दे। अपणे घर नै कोन्या आवै, अपणे बाप धोरै नहीं आवै के छोरी? अरे बाप धोरै तो आवै, अच्छी भी शिक्षा दिया करें सैं माँ बाप। बाबू, जै तम मन्नै नू कह द्यो ना, अक भाई बेटी ब्याह दी थी आधी, इब म्हारै घरां बड़न की कोई जरूरत कोन्या, तो रहगी मेरी दादी राजी। तीन बुआ हैं मेरे, कदे बड़न दे उन्नै ढंग तै बेचारियां नै। छोरी आया करै आणै ठाणै, अर कोई लेण जा तो, आगी समझ में? न्यू कोनी ठा टंडी रा चाल पीहर, उनकी छाती कोनी भरया करें सैं। कदर जिब होया करे, जिब कोई बुलावे, जापा धापा हो, आगी समझ में? तो दादी, आणै ठाणै आई हूँ, स्वामणी कर राखी सै, नू बता बिना छोरी कर ल्योगे के? ए घणी ए छोरी सै, तेरा ए जरूरी थोड़ी था आणा। फिर तेरे जापे भी उन्हें पे करवा लिए। माँ ए, क्यों दादी आंदे दिमाग खराब कर दिया। मैं तो सीधी माँ धोरै चली जा तो ठीक थी। ना के जरूरी थी, अर तू भी जा, उन्हां नाट आइए फुल्लू टुल्लू हर नै। नाट के नहीं आया करते माँ, किसे न किसे के न्योता दे दिया। वो चोर सैं भंडारे में भी, साग सब्जी चोर की ले जाएंगे। तू अपणी चप्पलां नै बचा लिए, ठीक सै। तेरा ना उठण दूं मैं कम में, म्हारा भी ना उठे, तेरा भी। मेरा ना किसी है माँ। मन्नै बेरा सै तू मेरे उल्टे लगाओगा, सारा दिन भंडारा रहेगा, इतना मन्नै बारणा में बैठणा पड़ेगा। कोई लाडू चोरेगा, कोई जलेबी चोरेगा, कोई किम्मा चोरेगा। चावै कोन्या है ना, शुरू दिन तै ऐसी सै तू। तन्नै मैं देखता आया हूँ, कदे तो सुधर जा, ईब तो मान जा राम का नाम ले। चुप। मन्नै सिखाओगा, सत्यानाशी, नू कोनी, तेरा उजाड़ होण तै बचाऊं सूं। हर तुणका भी ना जाण दूं, बाला कह दिया करे मन्नै। मेरा तलाकी कोई जीम के जागा ना, झाड़ा ले लूंगी। आते दिमाग खराब कर दिया माँ मेरा। मन्नै तू पहले बता देती, अगर डैण ती ब्याह है, मैं मुड़ ना आंदी। अपणा तो काम छोड़ के आंदे इसके ताने सुणे हैं। सीधी नू बोली, बिना बटेऊ आई है, घर उजाड़ेगी। अब उसनै टेम कोन्या था, तो टाल कर देती, तेरे बिना के स्वामणी ना होती। अरे माँ, ये मेरे घर में ये चीज सुणनी पड़ेगी मन्नै, इतनी पराई होगी मैं थारे खातर। जितनी तू दुखी है ना, उस तै फालतू मैं इस बुढ़ी तै दुखी हूँ। ठीक, नू देख, यही क्यों बुलाई तन्नै? अरे जकूण मन्नै ना बुलाई, तन्नै लागै के मैं इसनै बुला सकूं, हैं? अरे शुभ काम में इसे माँ बुढ़ड़ नै आड़ै बुलाऊंगी। हो लिया शुभ काम, 2 दिन रहूंगी, पूरे लठ बजाओगी। मैं कह रही हूँ, मेरे मुंह में तो शीशा लिकड़ जाएगा। 2 दिन? तन्नै लागै के वो 2 दिन रुकेगी? अरे पूरा घरवासा कर लेगी आड़ै। अरे मैं क्यों बुलाऊं थी इसनै? मन्नै फोन करया था तेरी ताई धोरै, अक वा आ जाएगी, उसनै या बुढ़ली घाल दी आड़ै, सर में दर्द। हाँ, तो वा भी तो परेशान हो रही होगी ना, पैंडा छुटाणा था, बहाना मिल गया, इस बहाने आड़ै भेज दी, बाड़ै डेरा डालेगी। ये असली बात कौन बतावै? ना या बुढ़ी बतावै, ना वा अगली बतावै। या भी दुखी हो रही होगी ना, जब भी उसके गुण गाण लाग रही सै, हैं? अर अंते मेरै खोद मारी सै वे डोगे की। इब किमे चा पाणी प्याओगी कि ना प्याओ, नू बता दे। उड़ै दादी शुरू होगी थी, आड़ै तू शुरू होगी। तन्नै बे चा पाणी ना लिया है, ना दिया क्यों हरामजादी नै? आए मधु, कड़ै मरगी? फिर आराम तै बोल ले माँ, रुक्का पुकार क्यों हो रही है? ये सिंपड़ी सुनती होगी, कितना सुना। हाँ, ये आ गई। राम राम भाभी, राम। है, तन्नै नू बेरा तेरी नणद आई बैठी सै, चा पाणी रोटी टुक्का किमे देगी कि नहीं? माँ चढ़ा रखी, चा बनाने लग रही है। कोई ना, बना ले भाभी आराम। झूठ बोले है, कितनी या सुत्ती पड़ी होगी, ये उठ कै आई सै। रसोई में जाके देख लो चाहे। हाँ। किमे बात कोनी, जा भाभी बना ले। ले आऊं। दिमाग खराब हो लिया के माँ तेरा? बहू आला नू बोलिया करे। मन्नै बेरा है, मैं इसनै क्यूकर ओट रही हूँ? कोई काम का हाथ ना लाती है। ये घर में शांति कोना भाई माँ, कदे तेरी सासू, कदे तेरी बहू, कदे तू, है ना? हाँ, तू दुखी हो ली। हो ली मैं दुखी, पुचा दिए चा। कड़ै चाली बे? कमरा में जा सूं। तो दो घड़ी मेरे धोरै बैठ जा नै, वा फिर बुढ़ी तेरे सर पे जाके नाचेगी। जा, मन्नै के ओट तू। अब बिजली क्यों नहीं आ रही तड़के की आज? एमसीबी ठीक सै। के बात सै? मेरे तै फालतू दुखी हो लिया के? मरण की सोच गया। गर्मी कितनी सै तन्नै बेरा है ना, इसी पड़ रही तड़के की बिजली कोना, सारी गाल में लाइट सै। बता के खोट आ गया, कित खोट आ गया? इतनी दुखी हो ली कि ना मन्नै गर्मी का बेरा, ना लाइट आ रही है, जा रही है, मन्नै ना बेरा लगता इस घर में क्या है का। ये के हो गया? तेरी माँ नै ना इतनी दुखी कर राखी हूँ मैं, इतनी दुखी कर राखी हूँ। अर उसनै शर्म ना आंदी के, हैं? ये बहू सै, इसके आगे मेरे वे खोद मारण लाग जाए, डोका ठा लेगी अर किमे किमे सुणाण लाग जाएगी। अरे कम तै कम ये बुढ़ापे में तो शर्मा ले या, तन्नै शर्म नहीं आंदी के? क्यों, के बात होगी बे? भतेरी लांबी जबान सै, बहुत तर्राटा है ना तेरे तै। तू वो जवाब दे, कह दे, बोले ना अगली आगे उल्टी। के हो गया बे? ये लुगाई आले गुण तेरे में कद तै आगे? क्यों तू पैज बांधण लाग रहा है? ओहो, मेरे तै गलती हो रही है, मैं भी किस तै उम्मीद ला रही हूँ। तू आज ती तू तेरे माँ के स्यामी ना बोल्या, तो इब क्यों बोलेगा? क्यों बोलूं? मूल भी ना बोलूं, कती ना हूं थारे बीच में। अगली ठीक कर रही है, या ए तो है धरती पे जो तन्नै रोग रोग चला रही है ना। तू किसे के काबू की नहीं सै, घणी ऊपर नै मुंह उठा रही थी ना। ले, हो गया तेरा भी ना, कहूं था तेरी अगत आगे आवेगी। अपने हाथ, अपने कर्मां ल्याई है तू यो टाइम। हाँ। ना सोली चाले, तन्नै कोई किमे कह भी कोन्या। अरे मैं कड़ै उल्टी चाली हूँ, कित गैर चाल पड़ी, अर के गलत कर दिया, कद सेवा ना करी। अरे बहू आगे भी नू नक्शे दे, नू कहण लाग रही है, इन्नै कदे सासरे में आके ना काम में कोना करया, मेरा ढूंढ बिकवा देती है तो इन्नै सारे डांगर बिकवा दिए। अरे इतनी बोलण लाग रही है, कदे करया है के मन्नै यो काम, नू बता दे तू, इतनी झूठ क्यों बोलण लाग रही है? उस बहू के मन में के बात आंती होगी मेरे प्रति? अच्छा, या बात तन्नै इब बेरा पट्टी सै। अर जब तू उस बहू नै ताने दिया करती, या बहू तड़के उठे सांझ ती काम ना करे है, तू फिर भी इसनै लागी रहे है, सुणाए जा, सुणाए जा है, इब तन्नै बेरा पट्या? फिर तू तेरी माँ के तू बदले काढे है के? तू भी कसर ना छोड़ रहा सुणाण की। बावली, मैं तो बोल्या कोना, मैं तो किसे नै किमे कहता ए कोना। तू कहे, तू सुणावे सै। अरे तेरा अगला, तेरा पाछला, हम तो कत्ती दूर सां, हम तो भगत सां देवी तेरे। तू वो बेरा ना किस बल चाल रही है। दे, ये बात ना मारे, सारी समझूं मैं। तू कित बात मारण लाग रहा सै? मैं अपने काम सारे करूँ, तन्ने कही थी बाहर के निमटाया कर, बाहर का कोई भी काम रह रहा हो तो मन्ने बता। ये बिजली आले धोरे जाऊंगा, इसने ठीक कराऊंगा। घर के काम बाबत तन्ने कही थी, चार दीवारी के भीतर बोलेगा नहीं। मैं नहीं बोलूं, मन्ने तो राखी है मुंह पै आंगली। इब अपने आप सुलट, जिसी बोलेगी, जिसा बोलेगी, उसा ए पाओगी और उसा ए सुनेगी। हाँ, देख लिया। मन्ने ना बेरा, मन्ने किसे बोए थे और किसा यो पाया। हे भगवान, बस ऊपर वाले को करे ना, इस बुढ़ी ने मेरे घर तै काढ दे, सुख का सांस मिल जा मन्ने। यो निकम्मा ना, यो आज के बोलेगा, आज तो पहला कदे बोल्या हो तो बोल ले। ये उठता किते का, यो भी। ये इतना बड़ा बोरा भर लिया, एक दिन में कितना हल चला दिया बेबे। दादी, तू राख ले, जे तेरे आखिरी टेम में काम आती हो तो ये गंगा में नवावेंगे। ये क्यों आखिरी टेम में काम आवेंगे? थोड़ा देख के दिया कर धी बेटी ने, ढूंढ थोड़ी जगह कर। रोज आऊं थारा ढूंढ लेके किले नाम करवा दिए मेरे, देखियो बाबू। ए माँ बाण बेटी ती कितना ही दे दे, उतना ही थोड़ा होया करे, तू तो बाड़ी है मेरी दादी। यो ढूंढ नाम करवा दे। सुख शांति तै अपना सारा काम निपट गया, अपना राजी खुशी जाओ। हाँ, भाई, ठीक सै बेटा, आराम तै जाइयो। और माँ, ले, ए, अरे, का लोट दे दिए? 5000 दिए सैं। उल्टे दे हैं के? 5000? क्यों हो गया माँ जब? ए माँ, कुछ ना होता। तेरे भाग तो मौज सै सब क्या है कि, अरे ले भगवान, एक काम कर, दे माँ का भी ला सामान पैक कर दे, माँ भी संभाल अपना काम धाम। डट जा बाबू, चल, खाली सामान, मैं तो इसमें तो कटेगा। अरे, मेरा सामान क्यों कर देते यार? माँ, तू भी तो जागी। बस, तू भी तो जाओगी और के। फोन आ लिए उड़े ते, मेरी जिठानी के। माँ जाना कित्ते, ठीक सै बेटा, और देखे बार बार ना भेजा करे, अच्छी बात ना सै। अपना घर ना रहा करो, तेरी सेवा करे घर में, और कौन सै थारे? जा सु ले। ठीक सै। इब तो दर्द सर पात बटे हुआ रहा है। ए ले, लकड़। काट ले जाना रे, तेरे साथ ने बेटी सर पे धरी राखी। हाँ। और भी रह रहा होगा एक आधा भीतर। जा। हाँ, फिर पहुंचा दूंगी। क्यों बात मला रही सामान है? जा सामान पैक कर दे माँ का। कोई जरूरत कोनी सामान पैक करण की, मैं तो उरे ही रहूंगी। मेरे पोते की वो खूब सेवा करे, मेरी तो कति जी लगा रखा है। दादी, या तो तुमने खुशखबरी सुना दी मेरे ती। और बेटी, इसी मीठी मीठी बतलावे मेरे गेली, मेरे पाँ दाबे, ताती रोटी बना के दे, अर नुआवे सै कड़ मसळ मसळ की, मैं तो स्वर्ग में ल्या दी पोते की बहू। उड़े भी जब किसी का जी ना लग रहा है, उनके बार बार फोन आने लग रहे हैं। तू बावली तो सही ना, देखिए कितनी रीझ गए, बहू कहण लाग रही सै, माँ कहण लाग रही सै, इसका जी लाग गया। और तो के बात सै, बड़का के सामान होया करे बूढ़े माणस का। उनका भी तेरवा सै, मैं तो वे भी बार बार फोन मेरी बात सुन, लपर लपर लाग रही करण में। देख, उस कड़ै है ना, मेरा जी ना लागदा। भीतर कोठड़ियां में बड़े रहो, भीतरे पंखे चाली जा, भीतरे सोणा, भीतरे हागणा मूतणा, उड़ै वा बाहर लाण के उड़ै हागणा। और माँ। मैं तो इब आड़ै ठीक सूं, खुली हवा में हांडूंगी, हर गाम में जा भी आऊंगी, गेड़ा मार आऊंगी, मैं भजन कीर्तन सुण लूंगी, अर मेरे पोते की बहू तै बतळा लूंगी। ठीक है। देख, उड़ै तो तू एसी में रह, आड़ै म्हारै तो एक दो कूलर सै बस। आड़ै भी लवा दूंगा एसी, आड़ै भी लवा दूंगा। हाँ, उरै रहूंगी मैं, कह दी ना। दिखा सो। ठीक है। तू ही अपणा आराम तै रह, ठीक सै? अर अपणा बैठक में सै ना, वो एसी आसी हो, के कह सै? हाँ, वो एसी। हाँ, वो एसी शासी लगवा दी। हाँ, मैं लगवा दूंगा, चिंता ना कर तू, ठाठ तै। अक्षय नै तनख्वाह कड़ै मिली, एसी क्यूकर लाग जा, बताइए। कितना ते सवा मणी पकड़ जा। 5000 रुपये तेरी माँ नै उसनै दे दिए, तेरी बुआ नै। हैं, मेरे खातर क्यों रोवै सै? मेरे धोरै बतेरा पैसा सै, लवा दूंगा, क्यों? ठीक सै, करवा दिए तू। अर वा सीसी जरूर लगवा दिए। हाँ, लगा दूंगा, जा। हाँ, बोल, के करेगी? होगी ना परमानेंट? पंजे जमा दिए ना इसने तो अपने। इब आड़ै या फेविकोल का जोड़ होगी। इब तेरे दाऊं सर के ऊपर न्यू रहा करेगी 24 घंटे। इब देखूं तेरी एक हाथ की जबान क्यूकर चलेगी। इब देखूं तू क्यूकर माची माची हांडेगी।